ख़ोख़ा गुसन एत्तियस की अम्म ओन्दस। अदी ख़ोख़ा ओन्ठो ककड़ो आस गुसन बरचा और बाचा, जे नीन एसन कालदय? होले आलस ठो बाचस, जे एन तो पाही कालदन। तो ककड़ो हूँ बाचा, एन हूँ इसन रआ रआ अनसनन केरकन। तो एंगन हूँ कुत्ता गे होआ काला। तो आलस ठो बाचस, ठीक ही, एंग्है पगड़ी मइय्याँ ओक्कय, अदी ख़ोख़ा कालोन। तो ककड़ो अदी ख़ोख़ा आलस गही पगड़ी नू ओक्किया। अदी ख़ोख़ा आलस ठो और कालदस, कालदस। अदी ख़ोख़ा आलस ठो खड़दियस केरस। तो ईरियस जे डहरे कंटा नू ओन्ठो मन रई, कोहाम बसी। तो आलस ठो मन किय्या उक्कियस और एन्नेम खंदरस केरस उक्कुतुम उक्कुतुम। अदी ख़ोख़ा थोड़े कुन ख़ोख़ा ककड़ो एरा ली, जे ओन्ठो नेर्रे असानुम बरा ली। अदी ख़ोख़ा ककड़ो तो सोचा, जे नेर्रे तो अक्कुन परमो। अदी ख़ोख़ा ककड़ो पगड़ी ती इत्तिया की आलस ही खेद्दा नू परमिया। तो आलस एजरस केरस और बाचस, जे एन्दरा मंजा? तो ककड़ो बाचा, एरा पोल्लदय, मुन्द भरे ओन्ठो नेर्रे बरा ली निंगन परमो। अदी ख़ोख़ा आलस ठो अस्ते गुच्छरस केरस। तो ई खीरी ती नाम इदिम बुझुरदत जे एसनो कालोत होले उत्थेम मल कालोत, संगे नेकनुम होत की कालोत।